भैया चल कस्टम हो जाए, वो भी 1 वर्सेस 1। ओहो बेटा, नुबड़ा समझेस का, हरवा दे कहत हस? तोला नुबड़ा नी, अपन आप ला प्रो समझथों मैं, समझे? चल भड़ा ओती के, आगे डुल देख, क्या बे डोली खेत में पहली से ही खात हुई धान चाउर ला, प्रो बनत हो भारी। मोइच ला कथस ओ दाई, ते भैया ला काबर नी कहस, भैया ला कह ना। ए साले तो मोइच ला फंसा दी, का गरुआ खेदे जाए बर। भारी छिचगहा हस रे टुरा ते, नान बुटनी अस ठेपलू कहीं के, कलो गे रहिस या ते जा। हाय मोर महतारी। हव ले जात हूँ। भैया तैयार रहे रहा, आत हूँ मैं गरुआ खेद के डोली खेद ले। आत हूँ मैं, तैयार रहे रहा, हारे बा वो भी 7-0 से। ओहो, अतकी कॉन्फिडेंस। जा जा गरुआ खेद के आ बेटा, मैं भी देखत हूँ कैसे हरवाथस 7-0 से। हाँ, आत हूँ मैं गरुआ खेद के। धान रे मुरहा, धान चाउर ला खरीददारी तो जाबे ते। हव ले जात हूँ। स्टाइलिश मारन देनी नहीं पर कोई कहूँ से। सारा बेटा गरुआ ला अर्रा ढीले हरे। गरुआ चराइन सकत का निपोर बरा खेगा। यहाँ हमर देख गेम के बीच में डिस्टर्ब करत निपोर, जा डोली खेद, गरुआ खेद के आबे, गरुआ खेद के आबे, यहाँ मर गए गरुआ खेद के। आँखी में का परदेस रे निपोर। गरुआ बछरू तो है नहीं आनी पर हमर दाई घलो ना सोझे सोझे ले भेजत रथे। भैया, अबे आगे। हाँ, चल अब हो जाए। पर यार, अकेले अकेले खेले में मजा नहीं आए। नहीं, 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 मैं 1 वर्सेस 1 ही खेलूँ, मतलब 1 वर्सेस 1 ही खेलूँ। ले भाई, ठीक है, अगर अकेले अकेले ही खेलना कहथस, तो ठीक है, ले चल बना। हाँ, हाँ, बना तो चल, लेकिन मोर कस्टम है ना, तो मोर हिसाब और मोर नियम से खेले बर लागही तोला। बता, मंजूर है? अरे हाँ, हाँ यार, तोरेच नियम धरम में खेल लेबो। ले बता, का का नियम धरम है? चल बता। भारी नियम धरम वाला हो यार। देख, त पहला नियम ये है कि कैरेक्टर स्किल ऑफ रही। हाँ, देख, और दूसरा नियम ये है कि सामने सामने से आके लड़े बर है, मतलब रश करे बर, पीछे से घुमौला सुमौला नहीं होए। तीसरा नियम ये है कि ऊपर छत वत में चढ़े वाला नहीं होए। हाँ, हाँ, और चौथा नियम ये है कि सिर्फ वन टैप मरौला है। हाँ, देख, और पांचवा नियम ये हरे कि अगर मैं अपन आप ला ग्लू वॉल से पैक करे हूँ, तो ओला तोड़ौला नहीं होए। देख, और छठवां नियम ये है कि अगर मैं ग्लू वॉल से अपन आप ला पैक करे हूँ ना, तो ओकर ऊपर चढ़ के या फिर उदक उदक के मरौला नहीं होए, मतलब आराम से मेडिकेट मारने देना है। और सातवां नियम ये है कि बम वम पकड़े बर नहीं होए। हाँ, और आठवां नियम ये है कि दूर से चले वाला गन और कोई भी बरबर बरबर चले वाला गन, यानी कि AWM और MP5 और थॉमसन वॉमसन जो भी रहते हैं, सब पकड़ना नो है। मतलब कि सिर्फ सिर्फ डेजर्ट ईगल और शॉटगन पकड़ना है। तो एकर ले साफ साफ बोल देना कि बिना ग्लू वॉल बिना गन के मोर सामने में आके खड़ा हो जाए, मैं मारा हेडशॉट एक एक करके। हाँ, हाँ, कैसे डरा गेस का मोर नियम से हमन ला देख के, हाँ? चल निकल मेर ले। भारी कस्टम खेलैया हो, दिमाग खराब कर देना। साफ साफ बोलना नुबड़ा करके। तोर से ही नुबड़ा मन के बस के बात नहीं है, मोर संग कस्टम खेलई। हट। नुबड़ा कहीं के। चर कर। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।